खायला बोला मोठ्या 10 रुपये फॉर्मल ब्रांडेड खायला ठेवते कोई नको राहायचं जेवण नको बोला हो ना तू कुठे खायला द्या खा खायला di bata खाना मतलब हाथ तो खाना खाओ ना तो इधर बिल्ली ने हाथ तो खाला बोला बड़े हाथ तो तो मैं कल वीडियो बना खाए ना खाए भी नहीं गिला खाए मैं आई थी